अपने लोग ई चौपाल सुनी थी और चौपाल के साथी सब भिन्न भिन्न रंग के फूल से अपने के सुगंधित करत हत। अपने लोग के एगो उम्मीद होत कि एखनी सब का कहे थी, कौची कहला चाहत थी, ई काहे ला कहाँ कोई पटना से, कोई मसौढ़ी से, कोई जहानाबाद से, कोई अरवल से अलती है, कौची कहे अलती है। तो जे हम कही थी बा वो बतिया समझ रहा हुआ। हमरो हिंदी बोले आवा है और हाई स्कूल से रिटायर मास्टर ही अंग्रेजियों बोल सके है, लेकिन हम तोरे बोली में बोली थी जैसे तू घरे बोला हूँ। तो यही बोलिया के बोले लगी हम बतावे ली है कि एकरा छोड़हूँ ना, जे गांव घर में बोला हूँ ओकरा कभी मत छोड़ा। अब तू दिल्ली चल गए है या कोई राज्य में चल गए है और मगही बोले वाला कोई मिल गल तू बगल में, जान पहचान न है, तो लगतो कि हमारा पर आदमिया मिल गए, ये हमारे अपने आदमिया है, हमरे भाषा बोले थे। तो अब देखो तोरी मगही भाषा है अपना अपन बढ़ा दे है, इतना मीठा भाषा है कि ये अपना अपन बढ़ा दे है। गांव घर में कोई से बतिया हो तो बड़ी अच्छा लगा है। देखा हिंदी के विकास हो रही है ये मगही से, लोक भाषा से। कोई के बेटी सुंदर है तो का कहूँ बड़ी सुथर है फलनी के बेटिया, ये सुथर शब्द कने से अले, यही सुथर शब्दवा के लेके हिंदी सुंदर बना दिलकवा, तोरे शब्दवा के ललकवा ले जाके उन्हें सुंदर बना दिलकवा। बेटा कुबेर तक सुतल हवा तो कहो कि उठे ना बेटा, किरिंग फूट गल हो, ये किरिंग कोची हो भाई, शायद तुम ना समझो तू, लेकिन कह दे हो कि किरिंग फूट गल। किरिंग का मतलब है कि सूरज के किरण फूट गला, उठ। अब अभी सोचे लायक बात है। अब देखा बाबा यहाँ ले ले हथी लाठी, तो लाठी के अंग्रेजी एक गो तो बम्बू, लेकिन देखा हमार मगही में कौन चीज होवा है, लाठी होवा है, गोजी होवा है, अरहुआ होवा है, बांस होवा है, पैना होवा है, अब इतना चीज होवा है, सब के अंग्रेजी एक हो तो सबका एक चीज बा है। ये लाठी बाबा कहते इतना बड़ा है, अरहुआ होती तो छोटा होते, गोजी होते तो आउ पतरा होते। तो अब देखो ये सब मगही शब्दवन जो है ना, ये हमारे आत्मा में बसल है। एकरा बचैले थी जाना, हमनी से ज्यादा बचैले थी हमारे घर के औरत लोग, बेटी के ब्याह में, बेटा के ब्याह में वो जितना गीत गावा थी प्योर मगही रहा है, एको अंग्रेजी या भोजपुरी या मैथिली न रहा है। तो कहे के मतलब हमारे साथी लोग चौपाल लगा के यही कहती है कि मगही के ऐसा भाषा हवा कि एकरा आगे बढ़ाओ। अब दूसर बात एगो करल चाहती बा कि भाषा के आगे बढ़ावे से फायदा का होती हमरा, तो ये सोचे लायक बात है। हाले मगही के टीचर के बहाली हले, सरकार वैकेंसी निकाल के 250 के, अब मगही पढ़ल मिलल थी कि एगो मात्र 6 गो, बाकी सब सीट खाली रह गई। पढ़ल लिखल मगही में तोर बेटा पोता रहते हल तो वो मास्टर बन जती हल ना। तो हमने मगही पढ़ावल बाल बुतरू के ना चाही, का है तो ये तो देहाती के भाषा हो, गलत बात, ये देहाती के भाषा ना है, ये भाषा रोजगार देत है। और एक बात आओ होगा, अब जनगणना शुरू हो गलो है, आ जनगणना में अवरी मास्टर साहब आई थू तो तोरा से पूछता थू कि तोर मातृभाषा का हवा, और वो अपन डायरिया में लिखता थू, तो तोनी टप से लिखा दहू कि और मातृभाषा हिंदी हवा। ये भी गलत बात। अपन मातृभाषा, मातृभाषा के मतलब कि होश संभाल, जब जब से मैया के मुंह से कौन भाषा सुन ल, मैया अंग्रेजी बोला थी ना ना, दादी अंग्रेजी बोला थी, दादी बचपन में गीत सुनावा तू, चांद मामू चांद मामू अरे आवा बरे आवा नदिया किनारे आवा, अभी गीतवा कहाँ बोला दिलू, तो बचपन के याद है ये सब गीतवा। एक तरेगन दू तरेगन तरेगना मामू हो, आओगे खुद बुद्धि चिरैया बउआ के खेले जो, तो ये सब गीतवा कहाँ भुला दिलू, कने किनारे रख दिलू, ओकरा याद करे के जरूरत है। एक जमाना हल कि गांव घर में कोई दादा परदादा चचा लोरकाइन गावाल थी, बिरहा गावाल थी, अल्लाह गावाल थी, अल्लाह गावाल थी, तो गांव के टोला मोहल्ला के लोग जुड़ जाल थी सुने लगी। सोच लो गावा थी ऐसा ऐसा चीज, कहवा में चमके बाबू चेलहवा मछलिया, आ कहवा चमके तलवार, आ कहवा में चमक है सैया के पगड़िया, कि कहवा में बिंदिया हमार। अब जब बाबा गावा थी तो सौंसे टोला के लोग दलान पर जुट जाती, कहती बाबा जरा एक टपाव हो जाए। अब ये सब कहाँ भुला गल हो? अब तोर बाल बुतरू कौची तो मोबाइल में देखा हवा दिन रात, आ ओकरे में असुराल रहा हवा। तो ई भाषवा देखू, ई भाषवा के आगे बढ़ावे के जरूरत है, एकरा आगे बढ़ाऊ। मास्टर साहब लिखावे थू तो लिखवाहू कि हमर मातृभाषा मगही है। एकरा से फायदा का होता है? एगो सवाल कर सका है कि एकरा से फायदा का होता है? तो एकरा से फायदा होता है कि बोले वाला के जनसंख्या सरकार के नज़र में जते। अभी हमनी पूरे विश्व में मगही बोले वाला 1.5 करोड़ लोग ही, आ तोर भाषा सरकारी ना हवा। 22 भाषा सरकारी हवा जेकरा में पढ़ाई लिखाई हो हवा, आ सब ऑफिस में एगो अफसर उ भाषा के रहा हवा, मगही के कोई अफसर ना हवा। तो जब मगही बोलबहू आ मगही लिखबहू तो जनसंख्या काफ़ी अतै, तो सरकार विवश हो जती कि ना मगहियों के सरकारी दर्जा दे दे। अभी सरकारी दर्जा देवे से का फायदा होत बा? हर स्कूल में एगो मगही के मास्टर रहता थू। मगही के मास्टर के बनते? कि वो भोजपुरी हन, मैथिली हन, कि तोरे बाल बुतरू बनते? जितना सरकारी विभाग है सब में एगो मगही के जानकार रहता थू अफसर, तो के बनते? मगहे के ना, मगहिए ना कोई बनता है। तो कहे के मतलब है कि हमनी के लड़ाई ई शुरू है कि मगही के सरकारी दर्जा दे। एकरा लगी तोर विधायक, तोर एमपी सवाल उठे थी तो वहाँ सदन में सवाल उठते और राष्ट्रपति के मुहर लगते, तो ई मगही भाषा सरकारी भाषा बन जेते। तो एकरा सरकारी भाषा बनावे लगी हमने आंदोलन करी थी, हमने धरना दिली देखो रेडियो स्टेशन के आगे। तब मगही के कार्यक्रम 2 दिन हुआ है, शनिचर और मंगल के रेडियो से। बिहार दूरदर्शन से भी 2 दिन प्रोग्राम हुआ है मगही के। तो एकरा लगे लड़लिए तब वही कुछ होले। तो एगो सवाल कर सक है कि तू मगही पर बात करे था तो हमारे मगध के क्षेत्र कितना लंबा है, कने से कने तक है, हम कने से कने तक मानू? तो देखा उत्तर में उधर गंगा के किनार से लेके और दक्षिण में इधर विंध्याचल पर्वत तक इतना बड़ा सीमा हवा। इन्हें सोन नदी के किनार से लेकर के और उन्हें चल जाऊँ अंग देश तक, करण के क्षेत्र तक, मुंगेर वगैरह से आगे तक, इतना लंबा क्षेत्र हुआ। अब बताब इतना बड़ा क्षेत्र के भाषा मगही और सरकारी भाषा न बनल है, सरकारी दर्जा में न अलवा है। तो एकरा लगी हमने आंदोलन करी थी, लड़ाई लड़े लगी कि एकरा सरकारी भाषा कैसे बनावल जाए। तो कहीं भी कोई अफसर से बतिया तो हिंदी में मत बतिया, मगही में बतिया। तोर विधायक आ तो मगही में बतिया, कहो कि हम गांव के आदमी है, यही भाषा हम जाने, हम भाषा में तुहू बतिया। आ तू एकरा लगी वहाँ सवाल उठावा कि ये सरकारी भाषा कहिया बनते, अगर बाल बुतरू के रोजगार मिलते एकरा से। कोई अफसर आथू तो उनका सोही बतिया, एमपी आथू तो अपने मगहिए में बतिया। देखा एगो सिपाही भोजपुरिया आ दूसरा भोजपुरिया से मिल मगधे में तो दोनों भोजपुरिया में बतिया लगता बा। लेकिन हमनी का करही, वो भोजपुरिया बोलता बा तो आधा तो मगही धर ले हा, आधा भोजपुरिया धर ले हा, माने खिचड़ी बना के तू उनके राग में राग मिला दे ना। तू भोजपुरिया बोलत है तो हमार माँ के भाषा मगहिए हौ, हम मगहिए बोलबो, हम भोजपुरिया ना बोलबो, हम मैथिली ना बोलबो। देखो ना मिथिला कितना छोटा क्षेत्र है आ मैथिली भाषा अष्टम सूची में दर्ज हो गई। बीपीएस में बाल बच्चा एगो मगही रख मैथिली रख ले है आ मैथिली रख के बड़का अफसर बन जाए, काहे कि जांचे वाला कौन रहा है? मैथिली है। आ हमार मगही सरकारी भाषा बन जतै आ बीपीएस में आ जतै तो जाँचबै हमनी। देखो प्रोफेसर बैठल हथिन मगही जाँचे वाला, तो मगहियन के कॉपी के जाँचते? हमहिए जाँचबै। तो का चाहबै कि हमार बाल बुतरू फेल कर जाए? हमहूँ चाहबै कि हमार बाल बुतरू अफसर बन जाए, आगे बढ़े। तो यही बात कहे लगी हमने हमारे साथी लोग यहाँ मगही चौपाल लगल थी है, और मगही चौपाल लगा के ये बात कहल चाहिए थी। अब बात के समाप्त करल चाही थी, काहे कि कई एक साथी हती है, सबके लौटे के भी है। तो एगो गीत मगही में सुना देही। तू हम मगही के सूरजवा जी, हम किरनिया ही तोर। तू हम मगही के सूरजवा जी, हम किरनिया ही तोर। तोरे तोरे से भागत अनहरिया जी अब भेलो जोर। तोरे से भागत अनहरिया जी अब भेलो जोर। तू मगही के सूरजवा जी हम किरनिया ही तोर। तोरे से भागत अनहरिया जी अब भेलो जोर। तोरे से भागत अनहरिया जी अब भेलो जोर। मगही में बोलाई मिठगर हो भाषा। मगही में बोलाई मिठगर हो भाषा। जेकरे से फुरतो मगैयन के आशा। जेकरे से फुर मगैयन के आशा। एकरे से दोई जोरिया जी सगरो भेलो भोर। एकरे से दोई जोरिया जी सगरो भेलो भोर। तू मगही के सूरजवा जी हम किरनिया ही तोर। तू मगही के सूरजवा जी हम किरनिया ही। मगही के सरकारी दर्जा दिलाव। मगही के सरकारी दर्जा दिलाव। मगही के सत्तायन सूची में लाव। मगही के सरकारी भाषा बनाव। चौपाल घर घर लगाव जी अब भेलो। चौपाल घर घर लगाव जी अब भेलो। तू मगही के सूरजवा जी हम किरनिया ही तोर। तू मगही